अरे बड़ी गमा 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 करता तू एकदम में हमार बारी रहे तो फुआ कुछ खा लगा रे। अरे फिटाक दे रास्ता कितना निकला है बतावा हो। कबे से भतीजवन का हम फोन लगावा तनी नतिया के यानी फोनवा उठावा त ना स कहिया से के देखा ना फोन नतिया भतीजे वगारे देवतिया हैं। यहाँ लोग के अपना मन से बुझाते नहीं खे एकदम में लमर लगावत नहीं लमर लगावत खाली नतिया के बेटा टुई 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 मार चलो हो जल्दी फुआ के लिए। अरे फुआ गोर लागत नहीं खुश रह नतिया तू तो खाली नाच ही में बिजी रह। अरे बकरिया बनेला बनी ओए में लेट हो गइला तो फोन तो ना करेला आय फोन का है लमर लगावत खाली टुई टुई करता टुए लगाता टू मोबाइल फिर स्विच बतावत हां साइकिल कहती साइकिल 30 हां नती लगता बरखा भइल बा एने ना। हां बुनी पला अनास यही का चलते न हां ढेल में ना गइली खेतवा में। अरे तोरो जे टांग के तो बोले बाड़े आरी पर चले से बाज ना आईबे कुछ बनल ह घरे कुछ खाना उन बनल बा। हां मुर्गा मुर्गा बनल बा। अगर सुने के बात हमार आइल बा तो बढ़िया से फुआ रही ना कि फतिंगा बाबा के मड़े में जाके उनका जरे खैनी बना के खइए मत नतिया खैनी हम कहे से खाई ना रे। चल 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 नती एकदम मेथी कइले बड़ा चल देखिए आराम से गिर जीबे तू गिर पे हम ना गिर बाप जे टांग ना आइला त 3 टांग के पूरा दिए रे दादा कुछ नहीं चल धर ले झोरा ले एकरा में सम पपड़ी रख ले बनी तू वो फुआ पुरान के डिजाइन में जियो तारे इना के ले ले अरे त रसगुल्ला रसगुल्ला तो ठेकुनिया ना बना पैनी ही पैसा उतना ना रहे ना यही के चलते चला देखो तो लागत है कि धक मारती है गाड़ी। बाप बाप दे दी वहां का खाना में काट के कबे के कहता नहीं खाए के सुनता नहीं ना खाई बे अब ये नु दे दे बाबू और के कौन खाई को पिस्सा आया के खा लता के करा के झोरा लेके आई बने हमरा तो बुझाते नहीं हां ओ ही दादा आ बैठ आई दादा आज जातरा बोल नहीं बा ना रुक चल रख ले दे छिपा में धसोर के खुश रह हो दादा मुर्गा बना चटके ना खाना देखी हेने देखी आईना के खाना कर देखा रे बाबूआ देखिए आओ ले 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 नतिया है धर ले ले है पीस धर धर दे दी है धर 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 हुआ बाकी में जाजी आदमी है भाई है ना। आईना के हित चुके ना खाने आए आए अरे वाह बड़ी गमा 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 करता तू एकदम में हमार बारी रहे तो फुआ कुछ खा लगा रे। अरे फिटाक दे रास्ता कितना निकला था हो तू बनैलू हो। हां फौजी फोन में कुछ ना रवा कोई नहीं हां आ फौजी फोन ना कोई नहीं रवा ले मारो लगले रहो मोबाइल स्विच ऑफ रहे लई ये के फोन वाह गरम करे खाना में चढ़ा जाई निकला था बटे हम का कि बन जाते रे खाना हम मन पसंद जूत निकल ले रहनी कबो ना हम सोचे नहीं कि खाना कोई उठा के एक कनिया निक बनैले बड़ी तनी प्याज वस काट के लेके आवता प्याज खत्म हो गया जल्दी कहीं जल्दी कोई प्याज खत्म हो गया प्याज खत्म बे फुआ हैं खत्म बा जो जो हैं अभी तनी रह के खाता नहीं जो दुकानिया पर ले ले जल्दी हैं तो दुकान है ये बा जा पर होटो गांव में। हां फुआ जी जाते खा ले बाद में कौन ने कौन दुकान पे हम देखले नहीं खी कौन बा दुकान ये होला नती बहाना करतड़ आ हो हां बुझाता रे रवा के नु हां कि हमारा खाना कॉल या धसोरे लागल करवा धसरवा होता नहीं जल्दी आके दे शिपा मोर रे नखिया जन फफर नखिया दबा दे नखिया शिपा बटे पर के का भइल ललाइन बड़ा आ का भइल कुछ ना फौजी और दे आ ही तो कि भाई कहां गुल और दे ना दो ठीक बाबू तो चले पूरा चलोनी होय है जय फौजी चलो फौजी अरे फिर खाली है फिर खाली है रह दे फौजी आए छोड़ दे रसल तने छोड़ दे रह दे फुआ टाइम जो किला
हम ना चल काम कर रोटी तनी 4 गो से कता करने में और 4 गो रोटी से कता ठीक बा बुआ जी सेक देता नहीं सेक। चल चली रे होने खाए हम आवत नहीं होने रवा खाए हम आवत नहीं लेके जानता हूँ हां भात न तो ची भला जैसा लागता निक बाबा सर्दी बुखार भेल बना ऐसे ऐसे बोल बा बुआ जी रो बहुत जल्दी जल्दी जावे ना हैं बहुत जल्दी जल्दी आ जाए ना यार बताएम ना हो दा भात दा जा बुआ जी बाद में हैं बाद में ले ले हम दा सुनो ना पानी लेके आओ से बोरा का टिक दो पानी लेके आओ जा पानी जल्दी लेके आओ पानी है ना बाहु नैहर में ये लागू के नैहर में आके आराम से भर पेटा भोजन न मिल जाता टे अब 8 दिन पर रह 2 दिन रह के तबे जाइम अब हम हाँ नतिया तना लइका हरामी भइल बड़सन गाड़ी देला पे कहिया सन आदमी कही त गाड़ी देती है बुढ़िया गाड़ी देती है हौ बालू गिरैले बने कनी के करेजा में ले जाए खातिर छीटे खातिर आए मार देबू चटकन चला के नु त का कैसे बूढ़ होके मार देलू कैसे बूढ़ होके मार देलू काहे ना मारी जनमैले बड़ा हमारे पुरभुताई हमारे दुआर पाए के खेले सन हमारे सामान जियन करे सन त काहे ना मारो हैं दमन रोइन पर आइन कोले रहतो सन दमन रोइन पर आइन अरे बुचियो अरे टुकुली है सुन कहाँ घूमत रहे अरे बाबू आवा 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 नहीं खे आओ तेरे भेजो करके अपना घरे जाओ जो अपने घरे जो अपने माई फिर जा अरे आओ लइका लेके माई हमर लेके आ खेलत खेलावत तड़ू कुल बलुइया जियान करतस रे हम का चघर रही तोरा डांटेला ना ताजी बोले लगी कर तो जिया न तो मारम ठीक हो चटकन ले मारम जो हरामी कहीं का ई एकोरा बुद्धि नहीं के सियान होखल जतिया बुद्धि नहीं के होखत का हो गेल जी चाची काहे गरमाइल बनी अतना अच्छा तू ही बताइए कनिया हौ बालू गिरल बा आ कुल भर गांव के लइका आके ओजा खेलत हसन आ जिया न तो डॉक्टर बोलल खेलवाड़िया सगल नु बुरा मान जतै से तोहरो एक दिन लइका आई रहे तो काहे ना मार देनी डांट देनी वो खातिर हम खिसियाए थोड़े देम करे देम जी देखो खेलस कन मार देम मान ली कि रुपया नु लागल बा फ्री में नहीं खेना आइल अच्छा ई बतावा कनिया खेलसन तोनी के माना नहीं के कइल गइल हां लेकिन बलुइया मछ ओही पे कनी मनो कइले पोही पे चढ़त हसन ओही पे चढ़त नु पहले दुआर पर गिरवा देल बनी ईटा सरिवा दी होखे त अरे नतिया हमर बेटा कहाला में बउआ बूढ़ो कोका ना रहतसन कहाला में तब नु हम इति करती अब तई बुनी बरसात के दिन आवत तटे उमर बर्बादे न होई ना कि घर में आगा में ढोआ के रखवा देबला तोरो तो दुआर पर गिरवा देब अब के करा से लड़ाई कर जिम के करा के बोलम बताई लइका कुकुर बराबर होला इहे न बतिया बा हो इहे न बतिया बा कहानी त ना होई त बड़का चिमकियो बहू है ओहू ने टोप ढक दिहल जा त ना बेटा का सलाम सुनता ना बुढ़ावा गिरवानी है कुछ घर में काम लगा के हां वो जोड़वाई भोलिया के पीछा के देवलिए देखत हम कुल पानी सिरवे लागत हुए मारोनी पानी गिरावतैसन हां ते घरी सस्ताइल बा का बालू आ बोलला पे नु झगड़ा करतैसन ए दिन में सस्ताइए जाला इटो तनी सस्ता बा उहो सस्ता बा ठीक न का करम जी अब झगड़ा कौ घड़ी करम गिरावे वाला गिराइबे न कर दर दे जानते बनी और ठेना ही खोजेला तो लिमिट में ना गिराई जब जाना तो हमारा अबर देवाल बा हम ओकर फलनिया के अबर देवाल बा तरा के माना करत त गिरावल जरूरी बा मार अपना मन के बिछेलिसन पानी कने ओसे सोचत नहीं होने आ सुनने कहां तरह नंदियल बड़ी हां देखी जाना को हम ना देखनी आज हमर लइके कहत रहलिए कि अरे मैं ये लंगड़ी फुआइल बड़ी हे दादा अब हम का कहीं एक कने अब तो घरे हमारा खाना बनावत लिए मुर्गा बनैले बिया अब तो एको पीस ना बाची हमरा लइको का जन हमर बाबू खइले बनन कि ना खइले बनन अब हमरा जाए के पड़ी ना त जी एक लंगड़ी के बड़ी हाथ ना हत करेली नी मन अति त का करती जी हमार खेलवाड़िया के लंगड़ी सुखल के गोड़ा वाले मारे ले का जने कैसे चला के हो घाव लागेला ना हां हां कहीं ओ जो
मर्दा कहला ना तो जो लंगड़ बिया लेकिन वो जो टोला में डगडगैले रहले जो डगडगैले रोरा सब त मन सा कइले आई दादा तनी मनी लड़त रही जब दादा बियाह ना हम तो खाली बुड़को कना के चलते चुप रही ना बुड़को कना के चलते ना तुमको एको गत हम ना पूरा करते जन जे जाता नहीं एक कनिया ना तो रौरा कुल का खा कर जाई मुहेर और कर दिहन कुल पूरा खा जाई कुल जाई, मुर्गा जाई। खा जाई नो त हमर लइका हमर पे खिसिया जे लाला का मुर्गा देसी ला लियाइल बबू बनाए अच्छा। खातिर आ जान जे चली का आई हम जब नी के जब उन बनता तब का जन खलवड़ी कैसे टपक के आवेले हमरा हम जने के रौरा जाना त ना हम नहीं जानत जाना रहले बानी ना हम नहीं जाना आई हो रामा हाँ तो वो बिटुया अतनु करेले हो दादा कुआर रहल त मैं टोला हिला के रखले रहत केहू के अपन आगे लगावत रहल हमर त उनके पटवे ना करेला दी अच्छी एकदम फुआ रहो चाहे मत रहो ई कहा का मतलब है चलो हम चलो सुननी चलो फुआ लिए खुशी से बबुआ। लिया ले जाए अरे बबुआ काहे तोर फुगाइल भाई रे हां आइल भी थी लेके कहां बाड़ी हैं कहां बाड़ी एसी वाला रूम में बिया एसी वाला में अरे मुर्गा हटैले हसन कि ना है मुर्गा बा अरे मुर्गा ले के रहे एक कढ़ाई मैं कढ़ाई खत्म हो गई ए नती हमरा के दोला पाँच खिलावत दोला पर खिलाता नहीं हो हैं? हैं मैं बोला तो एको पिस्पा कढ़ाई में जाके देख तो एको अरे रास्ता तो में तोरा ई ना बुझल रे, जब जनले तलबे त हटवा दी त अपना मौगी ले कह के मुर्गा बा हैं उ खिलवड़िया जब आवेले तब कुछ ना कुछ ई कांडे क के आवेले पहले तो आइल हिया तो मौगी हमरा खाना कह रहे तो हमरा हाथ में छीन के दे बाबू 200 पीस दी आ 200 पीस निकाल के अपने खाए लगल हिया हे भगवान जी ओइसन दलितर नु हम ननद ना केहू के देखल रे हमर ननद ना के खिलवड़ी दम हमर सतीन बिया हम जसही कली अभिरुंगबो त राव नंदी आइबे तसही हम दौड़ा लावतनी हाफले पियासले तब त हमर लइका सबक से मुर्गा लियल बुए हमनी के खाए खातिर आयब एको पीस ना होई आ जहां ले उहे बतिया भई को दिन हम कहता नहीं कि जब मुर्गा मछली बनता तो पूर्वे पश्चिम चूल्हा मत कर उत्तर दक्षिण करस पूर्व पश्चिम चूल्हा होता गांव के मार तक गांव और चल जाता आता ना उनके नाक फोफड़ भइल बउगे तो गमक ले चली आवत ई सुंग के सब सुन लेती सब सुन दम लेती साफ लंगटिन में इनका खा के- लाजो शरम ना लगल त हमर नैहरवा के हमर भाईवा भतीजवा का कहियसन खा के घर में हैं? सही पंखा चालू कर डकरती है का रख हम बोले जाए का करी के रखे एक तो लंगड़ बीमार देला बा दोनों दोनों गोड़ा प्लास्टर हो जाई बोलला पे त कहन त बोलतिया भौजाइया बोलतिया हमर एक पतोहिया अब ओ पे जीव कच के चाहे कि ना मर मर के उ बनावला सा ओकरा के एको पीस ना मेरा तोरा के मिलेबे ना कर देसिले मुर्गा ले देलिस तू करस हां कर हैं? तबे वेती होई जैसा अभी धक उनकर सुखल के टंगरिया ना घिसिया देता नहीं तो फिर से बात का तू- का जाना तड़िया पर ढेर भइल बड़ी नहीं थी तो नाना दे हैं? तोर हक में बोलेगा हमनी के हक नहीं के बोलेगा तना हमनी के हक नहीं काहे ना बोलल जी फुआ तो फुआ नहीं अनुराबू ननद हो तो ननद नहीं अनुराबू त कपार पे चक के मुतबू बोल ना जाके देख का हम जाके देखो रहा पता कर त हमारा रुक, दिमाग सब देखते बानी रुक जो आ कह दे पैसे दे। ये सब झोरा झोरा डंडा लेके अपना घर भागे के ई को मतलब अरे इतना तय सहली से अपन दुकर खलिस अपन आराम करिस है इना के सब खाना में खा जा उन लोग उपासे रहो अहो कने बाबू हो कने के तनी हमार कपड़वा निकाल दता तनी जाइने है बॉडी गर्मी लागत हट अगे लागो आता के कावला पन्ने चालू कर द हैं और वो तो दिन भर में बहुत आने में ककन के रखले बानी फुआ जी कहे के ना चाहिए काय अनुमत कके रख देले बानी हो बताइए अभी तक खाने का कहीं तो थरी छोड़ देनी तो वो थरी का हाथ लेके मैं जब तक तो उतना रात भर का कपड़ा खींच के इन तरह कहत नहीं कि निकाल दे होई तो का हो गइल पन्ने चालू कर द तारा हम ही थोड़े वो कहत नहीं कि ना हमरा के नहवा दो हैं तू कैसे पहले जबान लड़ावा तलू हो हां ये बतावा ना कहता नहीं हैं बोलबो ढेर लड़ा देम पेड़वा में बस तुरंत बेहोश हो जाइबू हां ही कैसे बोलता नहीं फुआ जी हां का है ठीक है ना कहता नहीं लेकिन कहता नहीं हां एकदम लंगटीने हो का बोलाई क्या मम्मी जी के बोला बोली ना का मतलब हमर भौजी हमर डाइन है का है डाइन जमा है। दे हमरा के का हड़ी बोला ना पहले तरह के जे दौड़ दौड़ के आवे के ना चाहिए काहे नहीं आई हमर नैहर ह का जी बुची जी रो रे आई ना जने चली ना ने डॉक्टर गइले चली ना आई त हल्का मचा ने पूरा गांव में जनवा देले बनी का त दे टंगी चलल बिया ओही रे मां का भागत लू हे नहीं आवा पोजीशन बनावत रही अभी हम देखी घूम के। इज्जत गुने नहीं हाँ। जाते जगह ननद तो इज्जत गुने ना तो जन टंगरिया ले चलत न बांगुरिया के उहे टंगरिया खिसिया देबे के अब देखा खड़ा बुझाइए। ईटा ह खड़ा ही हिनु मार के मंगे चिहार देब हम यो समझ जाई हजा जैसने बारू चढ़बा की रोसने पतो के सिखाओ दो चढ़बा की न अपना मन के करे खातिर काम करते हैं मम्मी हैं? जी बताएं तहरे हम देखा तानी राउरे खातिर बनल लेगो मुर्गा पतो के ना इतना छोटा सड़ जैसा ना छोड़े का तो चाहिए का करी ओकर के दबिया के हिनु रखी हां हां दबिया के तरह रखा ही का ओइसे पड़ तरह रे पतो हिया ले ना बनत
कबो ना बनी जिंदगियों में ना बनी अच्छा हमारा पतोहिया जैसा मिल जी हस छांट के पतो खोजम नु ताना नु बड़ी है का अपना के देखा ना छाट के बाड़ू ना हां तो पानी पानी चला तो टोला डग तो ये देखो दबदबा अपन बनैले रही ना दबदबा अपन चालू रखी ना हम ठीक बा दूसरा का आश्रित ना रही ना जी ठीक नु ई कहे जी फुआ जी का हल्ला कर लगनी आवता हल्ला का कइले बनी पानी चालू कर खाते कहते त खिसियाते जा बस बाप हो बाप केतना अस्थिर पहिले बात बताम बनावतनी खाली पानी चालू करे करे तो खिसिया तड़ी जा साफ नो इति बाड़ी ऐसे करे के बात हमन के ना तई अबे जा बुझाई ना चाहिए जितना दिन चलल उतना दिन चलल जिंदगी भर औरे ना चली हां तनी मार से देखा गुंगा ना गोड़ में सूर देनी तो काहे ना हमें जीवे हमार नैहर अभी अब चाहम न त आधा के अधिकार ह नी ठीक नु मुखिया सरपंच के बोलाई काहे भातरा के टिकवा के गोरा तू जे रही तू काहे खाती हमार मतारी न एगो का देखा जन्मले दूगो का जन्मले बिया ठीक बा अच्छा बोली मत कितना बोलत नहीं रो पोजी काहे ना बोलब काहे ना बोलब टिकरा हो कहां बे टिकरा के बोला तो आएंगे के बेट तक इनके धरा के भगाई काले कल बड़ी हो अच्छा ले कुछ ना लेके आई हाथ चुके को बिस्कुट ना चुनेला आ खाए खातिर आ गए ए सब पपड़ी लेके आइल बनी ले एगो बिस्कुट ना चुनेला लेके आई ए सुना 5 रुपया का सब पपड़ी लेके आइल बनी देख कहे के बा 5 रुपए के जमाना बाजी हैं आय अरे इनका के ओनिए देखल है त काना ओनिए और यात देले है रे ई काहे खातिर हां कुछ आके वो हमें क्या कुछ लाती तो हमें जगत कर 4 गो पीस रखले बनी जते वो खा अरे जो ना तो पीसा खा दी जो तारा ई ना बुझलो तारा के डाटा में बोलत तो कहबो तो बुढ़िया बोलत या जैसे ही देखलू उनकर आवाज पहलू कैसे ना कराई चोरैलू हो माने वो बेचारी का करो हम काट रही हुआ खाना खाने कैसे हुआ के लिए का करन तब हमरा का कहत नहीं रहुआ कहानी अनु के हम देखनी आइल बड़ी रो विश्वास ना हां ये कनी हम तो जनबे कनी तब ओरा जाई और आइए गोइल बा कुछ किससे बड़ा के दिन से बन के मिलले नहीं के त का करी हम